अस्सलाम वालेकुम नाजरीन, तुम छो वुचान ANN न्यूज़ बह जामिन पीरजादा। माह रमजानुक आखिरी अशर छु चलान तो अजुक युस खास तो अहम मौजू छु ज़कात तो सदक़े फ़ितर। अथ मौजूस पे मे सत मौजूद मौलाना जहांगीर अहमद लांकर साहब। तुहद छु इस्तकबाल। शुक्रिया जज़ाकल्लाह। मौलाना साहब तुह नश जानो ज़कात तो युस सदक़े फ़ितर छु अथ बारस मज वनु सान नाजरीनन कित कन छु अदा करन तो कम लवाज़मात छ अत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। ज़कात तो सदक़े फ़ितर यम ज़ चीज़। ज़कात छ मालस अदा करन यमिस नश माल आसि, और सदक़े फ़ितर छ यिवान रोज़न अदा करन कि रोज़न मज मा गई कुन किस्म कह कोताही और तम कि सो कोताही दूर गसन खतर सदक़े फ़ितर अदा कर। चूँकि गोडनिक सवाल कोर तुह ज़कात ज़कातुक तज़किर अल्लाह ताला कुरान पाकस मज़ वारियान जायन कोरमुत। इसकी नमाज सह अल्लाह ताला फरमान अक़ीमुस्सलात व आतुज़ ज़कात, नमाज तक करियो अदा ज़कात दियो। ज़कात दिन खतर गोडनिक चीज़ थवन याद इत कन नमाज पढ़ने खतर नमाज हिंद मसाइल हेचिन, रोज़ा रोजन खतर रोज़िक मसाइल हेचिन। इथे कन अकिस कारोबारिस युस कारोबार आसि करान यमिस बिजनेस मैन आसि तमिस ज़कात दिन खतर ज़कातिक मसाइल हेचिन। मे कित कन ज़कात दिन, कता छम ज़कात दिन, कमिस छम ज़कात दिन। अम खतर गोडनिक चीज़न थवन यादन युस ज़कात यह खाली माह मुबारकस मज दिन क्या ज़कात यह वरियस मज इस्लामी एतबार अमिस कर तय। यह जनवरी फरवरी हिसाब क्या यह अमिस कर इस्लामी कैलेंडर सोन तम हिसाब अमिस ज़कातुक हिसाब थवन। और यु अमिस इस्लामी एतबार वरी गसान मालस पानस निश तेल सह ज़कात अदा कर। यानी कि खाली माह सियामस मज न माह मुबारकस मज अक्सर बेशतर ज़कात दिवान सन कारोबारी बय ज़कात अदा करान अम मूजूब कि यथ मन सवाब ज्यादा मिलान। मगर तिमन यह जान जरूरी इना तुह वरी खुद ज्यादा टाइम गोमुत, 1.5 वरी गो तुह या तुह नश गो रकम ज्यादा काल और तुह माह रमजानस प्यारान ज्यादा सवाब मूजूब। और तुह टाइम असली अदा कर तम नश गो तुह अमिक अजर या अमिक सवाब तमिस गु तुम महरूम कम सवाब मिलान। इसलिए ज़कात दिन खतर ज़कातिक मसाइल जरूरी जान कि मे कर ज़कात अदा कर। इथे कन सदक़े फ़ितर, सदक़े फ़ितर सिर्फ माह मुबारकस मज दिन। और सदक़े फ़ितर अम मूजूब कि मे मा गई रोज़न मज कुन विजन कह कोताही, सो कोताही दूर करने खतर। बह समझाओ तुह इत मिसाल ये नमाज मज कह कोताही गसान कर सजद कर सो कोताही दूर गसान। इथे कन माह मुबारकस मज गो अस वर्ड कह नीरथ या कत वन दिल दुखो या बे कह कर कहें सर अमल सालिह कर गो तुथ चीज़ कर यम सैनिस रोज़स पे असर पे। सदक़े फ़ितर ईद नमाज ब्रो अदा कर हर कंस कुल मुसलमान पे वाजिब और वाजिब। मौलाना साहब ये जानो तुह नश तुह करो ज़कात कत। ज़कात कमन कमन चीज़न पे फ़र्ज तो कमन कमन चीज़न पे अदा कर। तो बे सदक़े फ़ितर तुह करो यह सदक़े फ़ितर कित कन अदा कर तो कूता अदा कर तो बे कमिस पज़ यह दिन यह सदक़े फ़ितर। जी गोडनिक सवाल ज़कात कूता दिन तो कमिस दिन। ज़कात साहिब निसाब युस आसि, साहिब निसाब गो यमिस निश माली तिजारत आसि, यमिस निश कैश आसि, यमिस निश गोल्ड आसि। असली उस सोनस पे खसान, सोन तो बे चांदी पे। चूँकि आज सोन तम गरन मज मौजूद आसान, आज चांद गरन मज आसान मौजूद और कैश आसान मौजूद। खास कर तम मल माज यम इराद करान करो कोर खानदर पोस थवान वरी 2 वरी ब्रो जायदाद अनिथ यमो ओन रपन 10 लाख जायदाद, रपन 5 लाख ओन सोन ओन बची खतर। अम पे रूद यह 2 वरियन 3 वरियन निशन पन्न उलमा नश गसन और तथ मालूम कर मे गई 4 वरी यीतिस रकमस मे सोन तम वज ओन मे यीतिस आज वैल्यू यूता मे कूत खस अत ज़कात ठीक। अम माल अम सोन ज़कात तुल मुस्तहकस तान वातन यह ज़कात नत अगर न दुत कहें अम थो सोन गर जायदाद अक्सर गरन मज आसान अनिथ बचीन खानदर खतर या बचन खानदर खतर यह वरी वादन गर यम अत पे गौर कर अस मा खस ज़कात। ज़कात यमिस खच पोतुस दीन अत फरमो वईद जनाब हज़रत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बड़ वईद फरमो सह तुल बड़ नुकसान यमिस ज़कात खच पोतुस ज़कात अदा कर कहें। इथे कन युस तिजारत करान और अमिस टर्न अप असल अमिस रपि 10 जमा आसान, वारिया पोंस जमा आसान। तो अमिस वुचुन मे कूता वनकस बिजनेसस मज, मे कूता मार्केटस मज, मे कूता वनकस कर्ज और मौजूद कूता। अगर अमिस द्राव मौजूद तूता यह बनान
साहिब ज़कात पन्नन उलमा सहित मिलित अमिस हिसाब कर अकिस अकिस आनस हिसाब करनाउन 10 पोंसन हिसाब कर मे यूता कुल मिलत वुनकस कैश मौजूद सोरी कर्ज वलित तो मे कूता खोता ज़कात सह ज़कात जमा कर और मुस्तहकस तान वातनाउन इथे कन ज़कात कमिस दिमो ज़कात तमिस दिन युस अक्सर दिवान यतीमन दिमो या गरीबस दिमो या मदरसन दिमो बेहतर गोड़ वुच अक्सर सवाल कर बह योरे तुझ वुचान वनकस बाजरस मज मस्तूरात बरकल लगित बेचने खतर ये कि शरीयत मस्तूरात बरकल लाग मस्तूरात दिवान बेचन इजाजत अत शरीयत बिल्कुल पाबंदी करान क्या यमि इलाक यह मस्तूरात तमि इलाकन लुकन पज अमिस मस्तूरात पाने जमा कर अमिस वातनाउन घर असली बेहतरीन हालात ये वारियन इलाकन मन गसान वनकस अल्हम्दुलिल्लाह इलाकन मन पन्नी कमेटी बैतुल माल तिम बैतुल मालस मज रकम करान जमा ज़कात करान जमा पोंस करान जमा पतु तिम इलाकन मुस्तहकन तान वातनावान इथे कन पज यम ति इलाक कुन ति जाय गामन मन शहरन मन वारिया तिम इलाक ये वन बैतुल मालुक इंतजाम कहें बेहतर बैतुल मालुक वजूदस मज अन बैतुल माल कायम करन और बैतुल मालस मज पन्न हमसाय नश गसन ज़कात रकम अन जमा कर और पे वो मेनिस महलस मज कमजोर त्यूता यम साहिब ज़कात वनकस बनान या यमिस कर्जस मज वनकस माली हालत वारियन खराब यम कर्जस मज डुबेमुत अमिस मज क्या सान तरफ हेल्पच बकार इना अम सज मस्तूरात पगह बरकल लगित बाजस मज नेर अथ दारने और यस शरीयत इजाजत दिवान कहें बैतुल माल वल गसन खड़ा कायम गसन बैतुल माल और ज़कात करें जमा तो सह पोतुस दिन पन्न हमसायन तम सत नेर बेचने खतर कह इथे कन सन दीनी इदार यम ते मदारिस मदरसन मन अक्सर मदरसन मज क्या तिम ति परान यम साहिब ज़कात इन मोल मोज कहें सारी मदरस अत जुमरस मज क्या मगर अक्सर मदरस अत जुमरस मज ये गुरबा मिस्कीन ति परान या यतीम ट्रस्ट हेको यम ज़कात माल तिमन ते अदा कर ताकि सोन ज़कात अदा गि इथे कन रूद सदक़े फितर वनकस सानो जो कोर्मुत ऐलान 500 रुपये ऐलान कोर्मुत क्या यह 500 रुपये अकिस बड़िस मोहनविस दिन किन यह 500 रुपये सारे दिन ना बिल्कुल न कहें 500 रुपये शुरुआतन मिनिमम बिल्कुल शुरुआतन ठीक इस गर आम जिंदगी आम नफर जिंदगी गुजारान अमिस अगर ऐ कहें कहें मगर रपस 500 दिस ताकि चाहन रोजन मज कह कोत गम सो गई दूर इस वन ईज पे खर्चा रपस 10,000 20,000 इन पे बचन अन पलो रपन 10,000 15,000 दी 500 रुपये या रुपये हथ यह गई मंदच अमिस खतर ज़कात 2% दिन तो सदक़े फितर कित करो कैलकुलेट सदक़े फितर असली कनक तो बे किशमिश ठीक मगर अत सन उलमा हिसाब करान पाने आम इंसान सह तक हिसाब कर सन मुफ्ताहानी किराम सन उलमा हजरात मिल जुमला बेहवान पतु वुचान तम बाजरस मज वनकस बेहतरीन किशमिश क्या रेट नरम वजन किशमिश दयम कैटेगरी तथ क्या रेट कनकस क्या रेट या बादाम गोजन क्या रेट पे तम करान तय बेहतर क्या गि कत पे स्टार्टन यूज गोमुत फैसले सान उलमा खास कर मुफ्ती साहब मुफ्ती नासरुल इस्लाम साहब कोर ऐलान और सह चलान तुहद सह ऐलान कि 500 रुपये गो तय सह मुतफिक और इस 500 रुपये गो यह अकिस आम नफरस दिन इस रपस 50,000 रुपये 40,000 ईज पे खर्च कर खेन चेनस पे पलो पोशाकन पे अमिस पे कम से कम रपस 100,000 पन्ने तरफ सदक़े फितर दिन वन दी 500 रुपये सह फायदे कह आव तेल खुद जुमरस तेल यह गरीबी और गरीब सुन हक योर दबावान यह योर गरीब सुन हक दबावान सदक़े फितर गि तेल अदा ये पन्ने खर्च एतबार यह अदा कर इथे कन ज़कात गि तेल अदा यह पन्निस मालस पूर ज़कात अदा दी वुच ब्या चीज गोमुत ज़कात फितर पन्ने हस्बी हैसियत पन्ने हस्बी हैसियत अदा कर यह अम हिसाब क्या दु सानो इलमो दुत 500 रुपये तुम कर थप ना तुम तथ थप कर कहें 500 रुपये शुरू और बेहतर कम से कम यमिस गर गाड़ी तिस गर शॉपिंग तरान ची शॉपिंग सिन शॉपिंग तमिस पे कम से कम रपस 100 कड़न यह 100 रुपये रकम कहें अकिस नफर 100 रुपये पतुस नफर 4 नफर 5 रपस 5,000 तुल वातनो तमिस मुस्तहकस तान अमिस गो नज़दीकस मज या पन्निस बैतुल मालस कर हवाले अगर ना वन कहें तेल नज़दीकी उलमा तिमन पृछित कमिस तान वातनो सदक़े फितर तमिस तान वातनावन बे कर अति चीज यम कथ थोड़ा जानियाबी कि ज़कात मन लापरवाही गसान अक्सर मुसलमान अंदर सह गो अमे एतबार लापरवाही गसान कि ज़कात खच कंस रपस 10,000
یہِ چھِ دِوان 5,000 تہٕ نِباوان کیٛاہ أمۍ سٕنٛز زکات گٔیے ادا وٕچھ حظ زکات گٔے ادا مگر یہِ گٔے ناقص زکات ادا یہِ گٔے ناقص زکات پوٗرٕ زکات گٔے نہٕ ادا کِہیٖنۍ نہٕ بہتر چھُ أمِس اگر رۄپیَس 10,000 کھٔژ زکات رۄپیَس 20,000 کھٔژ زکات أمِس چھِ پوٗرٕ زکات ادا کَرٕنۍ من چاہے زکات چھَنہٕ ادا کَرٕنۍ أمِس چھُ وٕنکیٚس آو أمِس دِل بہٕ دِمہٕ 50,000 رۄپیہِ بہٕ نِباو نہ ایسا نہیں کرنا ہے زکات چھِ ادا کَرٕنۍ پوٗرٕ چھِ ادا کَرٕنۍ أڑٕے چھَنہٕ ادا کَرٕنۍ کِہیٖنۍ نہٕ اگرے وۄنۍ أمۍ أڑٕے دِژ أمِس چھُنہٕ مال کِہیٖنۍ أمۍ دِتۍ رۄپیَس 5,000 10,000 چھِ أمِس کھسان أمِس چھُ 50,000 کیش پرواے چھُنہٕ کینٛہہ یُتھُے ژےٚ مال بَنی فوراً کٔرۍ یِم 5,000 تہِ ادا پانَس نِش تھٲوزِ نہٕ کِہیٖنۍ کیٛازِ یہِ چھُ اللہ تعالیٰ سُنٛد حق اللہ تعالیٰ ہن کوٚر امیُک تذکیٖر قرآنِ پاکَس منٛز اَکہِ جایہِ نہٕ کینٛہہ بار بار کہِ نٮ۪ماز کٔرِو ادا زکات کٔرِو ادا یہِ بار بار لفظ مانے اَمہِ موٗجوٗب تاکہِ اللہ تعالیٰ أمۍ سٕنٛدِس مالَس منٛز ہُرٮ۪ر تہِ کَرِ اور برکت تہِ کَرِ بیٚیہِ چھُ قرآنِ پاک تہِ اللہ تعالیٰ فرماوان تُہۍ خرچٲیِو تُہۍ دِیِو قرضہِ حسنا اللہ تعالیٰ ہَس کُن اللہ تعالیٰ کَرِ تُہٕنٛدِس مالَس برکت أسۍ چھِ زکات دِوان اللہ تعالیٰ سٕنٛز وَتہِ منٛز دِوان چھا ٹھیٖک اللہ تعالیٰ کَرِ اَمہِ سۭتۍ اَتھ برکت تہِ تہٕ رٲچھ تہِ مول صٲب تۄہہِ دِژوٕ زانکٲری کٕمن کٕمن چیٖزن پٮ۪ٹھ چھِ زکات تہٕ کٔمِس پَزِ دِنۍ ییٚتنَس پرٛژھو تۄہہِ کٕم چھِنہٕ زکاتس لایق کِہیٖنۍ تہٕ کٕمن پَزِ نہٕ زکات دِنۍ کِہیٖنۍ حظ زکات کٔمِس کھسہِ نہٕ کِہیٖنۍ نہٕ وٕچھ حظ اکھ عام اِنسان چھُ أمِس نِش نہ چھُ کیش نہ چھُ گولڈ نہ چھُ أمِس نِش تیٖژ بوٚڑ بِزنِس اینڈ ٹٔرن اپ مگر یہِ چھُ گاڑِ تہِ کھسان أمِس چھِ گٲڑۍ تہِ أمِس چھِ سکوٗٹی تہِ گرس منٛز أمِس چھُ موبایلن تہِ گرس منٛز مگر أمِس چھُ عام زندگی پکان یہِ چھُ نارمل زندگی گُزاران کیش چھُنہٕ أمِس نِش موٗجوٗد روزان کِہیٖنۍ نہٕ گرس منٛز گرِکٮ۪ن نِش یا پانس نِش کٕہٕنۍ تہِ سۄن چھُس نہٕ تیوٗتاہ یتھ زکات کھسہِ سۄن چھُ مختصر چھُ اکھ زٕ چیٖز یُس نہٕ زکات کِس حدوٗدس اندر یِوان چھِ کِہیٖنۍ نہٕ یہِ چھُ بالکُل زکات نِش فری أمِس چھُنہٕ زکات دِنٕچ ضروٗرت بالکُل کِہیٖنۍ نہٕ زکات چھُ صرف تٔمِس پٮ۪ٹھ کھسان زکات چھُ تٔمِس نِش صرف تٔمِس کھسان یُس ییٚمِس نِش مالہِ تِجارت موٗجوٗد آسہِ اور اَتھ موٗجوٗد رقمس گژھِ ؤری أمِس نِش مِثال کے طور پر تۄہہِ نِش چھُ رۄپیہِ لچھ موٗجوٗد اَتھ لچھس گوٚو تُہنٛزِ المارِ منٛز تۄہہِ نِش موٗجوٗد اکھ ؤری آز گوٚو اَتھ ؤری تۄہہِ کھوٚت زکات تۄہہِ چھُ 2% 500 رۄپیہِ اَتھ لچھس رۄپیس دیُن وۄنۍ چھُو تۄہہِ 1,00,000 رۄپیہِ وٕنکیٚس ریٚتۍ آسہِ نہٕ یہِ 1,00,000 رۄپیہِ کِہیٖنۍ نہٕ یا 2 رٮ۪تھ آسہِ نہٕ یہِ 1,00,000 رۄپیہِ کِہیٖنۍ نہٕ تۄہہِ کھوٚت نہٕ زکات کِہیٖنۍ یا اگر تۄہہِ نِش 7 رٮ۪تن تہِ یہِ 1,00,000 رۄپیہِ روٗد 7 رٮ۪تھ تُلوٕ تۄہہِ ترٛووُ کُنہِ کامہِ منٛز ترٛووُ تۄہہِ یا کُنہِ جایہِ کوٚروٕ تۄہہِ اِستعمال گرٕ خٲطرٕ اوٚنوُ تۄہہِ کانٛہہ چیٖز یا سفرس درٛاو تۄہہِ گوٚو یہِ 1,00,000 رۄپیہِ خرچہٕ زکات کھٔژ نہٕ کِہیٖنۍ تُہۍ چھِو زکات نِش بٔری تیٚلہِ مگر زکات نِش گوٚو یہِ بٔری مگر ماہِ مُبارکس منٛز صدقہٕ فطر نِش گوٚو نہٕ بٔری صدقہٕ فطر چھُ توتہِ دیُن واریاہ کینٛہہ افراد چھِ تِم چھِ زکات تہٕ صدقے فطر رلاوان گوٚو یِم چھِ الگ زٕ چیٖز زکات چھِ الگ صدقے فطر چھِ الگ زکات چھِ مالس زکات چھُ سۄنس نقدی پونٛسس بیٚیہِ اگر أمۍ کانٛہہ چیٖز تجارتہٕ خٲطرٕ آسہِ تھوٚمُت مِثال کے طور پر زٔمیٖن آسن ہیوٚتمُت أمِس چھِ زٔمیٖن ہٮ۪نہٕ کٕننہٕ خٲطرٕ یہِ چھُ اَتھ تجارت کران ہٮ۪وان تہٕ کٕنان زٔمیٖن أمِس چھُ تیٚلہِ زکات دِنۍ اَتھ چھُ زکات اور صدقے فطر چھُ الگ یہِ چھُ خٲلی ماہِ مُبارکس منٛز ماہِ سیامس منٛز روزن ہُنٛد ما گٔے روزن منٛز ما گٔے کُنہِ قٕسمٕچ کانٛہہ کوتٲہی اَتھ چھُ صدقے فطر دیُن اور کم سے کم چھُ سٹاٹ گوٚمُت 500 رۄپیہِ پوٚتُس بہتر چھُ تَمہِ علاوٕ دیُن یُس وۄنۍ عام اِنسان تہِ آسہِ تٔمِس تہِ پزِ علاوٕ دیُن 500 رۄپیہِ پزِ نہٕ روزُن پتہٕ بالکُل کِہیٖنۍ نہٕ ٲخرس پٮ۪ٹھ پرٛژھو تۄہہِ یُس اہم سوال چھُ وٕنکیٚنس چھُ اکھ رُجحان کٔشیٖر منٛز یِم سانہِ ماجہِ بیٚنہِ چھِ یِم چھِ سۄن کٕنان أسۍ چھِ یِم زٔمیٖن کانٛہہ ٹُکرٕ ہٮ۪وان اِنویسٹمنٹ کران اَتھ پٮ۪ٹھ حظ تہٕ بیٚیہِ چھِ کینٛہہ افراد تِم تہِ چھِ زٔمیٖن ہٮ۪وان ییٚمہِ غرضہٕ کہِ أسۍ کٕنو یہِ پگاہ کینٛہہ پرٛافِٹ ما یی شرعی اعتبار کیٛاہ حُکُم چھُ اَتھ حظ اگر کٲنٛسہِ ہمشیرس نِش سۄن چھُ موٗجوٗد أمۍ کُن سۄن أمِس آو اَتھ کانٛہہ رقم یَتھ رقمس أمۍ پوٚتُس زٔمیٖنس 2 ملرِ 5 ملرِ 10 ملرِ مٔلۍ ہٮ۪ژٕ مگر اَتھ تھٲو نہٕ أمۍ نِیت کٕننٕچ کینٛہہ أمۍ تھوٚو یہِ ہٮ۪تھ زٔمیٖن چھِ حظ ٹھیٖک أمۍ تھوٚو ہٮ۪تھ زٔمیٖن اَتھ چھَنہٕ أمِس زکات بالکُل کِہیٖنۍ یہِ گٔے زکات نِش بٔری اگر أمۍ ہیوٚت کہِ بہٕ ہسا کٕنہٕ ؤری گٔژھِتھ یِم کینٛہہ ملرِ یِم مےٚ وٕنکیٚس ہٮ۪ژٕ یِم کٕنہٕ بہٕ ؤری گٔژھِتھ أمۍ تھوٚو گۄڈے نِیت کٔرِتھ تیٚلہِ چھِ أمِس زکات ہر حالس منٛز دِنۍ اَتھ لٲزِم بنان سُہ کانٛہہ مرد ٲسِن یا کانٛہہ مستوٗرات پننِس جادادس ہیٚیِن مگر نِیت چھس کٕننٕچ تتھ چھِ زکات لٲزمن بنان وۄنۍ یُس زٔمیٖن ہٮ۪نہٕ یہِ کٲنٛسہِ ہیوٚت زٔمیٖنس 10 کنال مگر أمِس چھُنہٕ کٕہٕنۍ ارادٕ أمۍ تھوٚو یہِ مےٚ چھُ تھوٚو یہِ ہٮ۪تھ اوٗرۍ تہٕ لگہِ کُنہِ وِزِ بکار اولادن لگہِ بکار گرس لگہِ بکار یا واریاہ چیٖز چھِ آسان لگہِ بکار مگر کٕننٕچ نیت چھنہٕ کاربارٕچ نیت چھنہٕ کِہیٖنۍ یہِ چھُنہٕ زکاتس منٛز یِوان مُجرا کِہیٖنۍ نہٕ یہِ چھِ زکات نٮ۪بر تیٚلہِ اگر وۄنۍ أمِس کٕننٕچ نیت ٲس مگر أمِس اوس نہٕ کانٛہہ تیُتھ سُہ اٮ۪ماوُنٛٹ یا سُہ رقم پانس نِش جمع کِہیٖنۍ نہٕ تہٕ أمِس چھا توتہِ زکات کھسان بالکُل تُہُنٛد سوال چھُ واریاہ اصٕل
कि अगर ऐसा ज़मीन हेत मगर नीयत क्न मगर अमिस गो वरी ज़मीन पानस निशन अमिस नीयत कारोबार खतर हन क्न खतर मगर वनकस प्रेजेंट पोजिशन यह कि अमिस गो वरी ज़मीन हन क्न खतर हेतमुत तो वनकस गो वरी अमिस ज़कात दिन अगर अमिस निश माल मौजूद रॉपये पोस मौजूद तूता यूता ज़मीन वैल्यू नीर ज़कात खसान अमिस तेल अदा कर वन अगर यह आम तजर अमिस पोस वनकस कहें यह बिल्कुल निल योर कर्ज बाजुरकन और योर इन हैंड कैश तहन अमिस ज़कात वनकस तेल दिन कहें ज़कात दी तम विजन ये अमिस अथस कत कैश या ये ज़मीन फरोख्त कर ज़मीन युथु फरोख्त कर तुथु वुची यह मे कच वरी गई ज़मीन पानस निशन और तीतन वरियन ज़कात तुल कर अदा मगर कर्ज हेत ज़कात अदा दिन ब्या कर्ज खालुन सह ठीक कहें ना दुरुस्त। मौलाना साहब तुहद सठा शुक्रिया जज़ाकल्लाहु खैर। नाजरीन यम मे सत मौलाना जहांगीर अहमद लंकर साहब यमो दिस ज़कात तो सदक़े फ़ितर हवाले वारिया असल जानकारी साने नाजरीन मजीद वातनाओ तह निश अहम जानकारी तो वीडियो रूजू बनित एन न्यूज़ सत दीजिए इजाज़त अल्लाह निगहबान।